नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होगा भैया। हम स्वस्थ बानी मस्त बानी और आज बहुत बढ़िया बेवफाई मीटर लेके उपस्थित बानी। दिल से बताओ तो नहीं भैया कि बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर दे, गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी भोजपुरी में भी, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, रंगदारी सॉन्ग, कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवाए के बा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। चार्ज लेनी भी है लेकिन मीटर मन पसंद के देनी, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। और वो अगर नया म्यूजिक भी बनवावे के चाहता नहीं तो अपन स्टूडियो बा, नया म्यूजिक भी रुआ के उचित चार्ज पर मिल जाए और एकदम फर्स्ट क्लास के। तो ये खतरा कॉल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बाटे देखी कैसे गाओ के बाटे, बहुत बढ़िया मीटर बाटे कि मार देलू जान तू करे जावा में भाला, अरे मार देलू जान तू करे जावा में भाला, आ बारू भले गोर बाकी दिलावा बकाला, अरे बारू भले गोर तोहार दिलावा बकाला, ओही संदरद बाकी सहे न सहाला, ओही संदरद बाकी सहे न सहाला, आ बारू भले गोर तोहर दिल बावे काला, अरे बारू भले गोर तोहर दिल बावे काला, कि मार देलू जान तू करे जावा में भाला, अरे मार देलू जान तू करे जावा में भाला, आ बारू भले गोर तोहर दिल बावे काला, हाँ बारू भले गोर तोहर दिल बावे काला। तो भैया इमें कोरस करवा सकिले रुआ, हम धीरे से गा के मतलब भेजले बनी रुआ सबके बीच में। और उम्मीद करता नहीं मीटर हुआ सबके पसंद आयल हुई। अगर पसंद आयल भैया फुल गीत लिखवावे के चाहत हो खब तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ के बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ के बा, तो भैया बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। आ वीडियो पसंद आयल हो तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।